तो जणा धोलगढ़ गांव के मायने भोम सिंह नाम का ठाकर राज करता। भोम सिंह जी ठाकर राज करता, तो 33 खान 32 उमराव अर मारिया जाजम का काळजा कंपायमान होता। अबे आप सोचो भोम सिंह जी ठाकरां के एकाएक ही लड़को जलमियो। जलमियो। अर नाम राख्यो कीर्त सिंह। कांई नाम राख्यो? कीर्त सिंह। कीर्त सिंह जी जलमिया जणा आप सोचो बीं हिसाब हूं गुवाड़ी के मायने बधाया बंटी। गांव बस्ती का या तो रिप्या आळा ने रिप्यो, आना आळा ने आना, दो आळा ने दो, बीं हिसाब हूं बधाया दिए। आज तो आपणे इतो खान पान बीं चीज को कोनी। कोनी। पर पुराणी टेम के मायने राबड़ी की जगह हारे बणतो डुओ। डुओ। अब बीं डुआ ने जाणे नी। हाँ सर। जको ही ताणे। ताणे। तो राबड़ी तो बणती आप सोचो खाटी छाछ हूं। डुआ के मायने जको आप सोचो के पाणी के मायने आटो मिलाय लियो है। हांडी में ऊपरे आप सोचो बीं में जावण देवता, दही में दूध को देवे जियां खाटी छाछ को जावण दे दियो है। बीने केवता डुओ। डुओ। अर वो डुओ भाई कांदा में खावता। खावता। चंद भाई ने पूछ ले, हुआद घणो लागतो। लागतो। अबे हुआद लागतो तो बीं हिसाब हूं आप सोचो, वो बेटो कीर्त सिंह जोर दियो, वो डुआ माथे। माथे। बाबू देखर कियो रे बेटा, तू कड़ो उल्लड़ पड़ियो क्यों ई माथे? हाँ। अर ओ घणो खावे। खावे। जणा आंखें वांदो हो जावे। हो जावे, वाह भाई वाह। कियो बाबू, या हुआद घणो लागे कियो। अरे बेटा, हुआद तो लागे, पण ईको बा तो निचोड़ दोरो है। दोरो। अबे छोटे थका ने कीर्त सिंह जी ठाकरां ने परणाय दिया है। परणायर दोनों आप सोचो ठाकरो ठुकराणी राजी हुईगा। कि आपणे एकाएक बेटो। बेटो। अर आपां तो ब्यावड़ो कर दो। ब्यावड़ो करियो और आप सोचो दोनों लोग लुगाई राजी हुआ। कि आपां तो तिरपत हुईगा, अबे आपां जो जावां नी तो ही मन में आपणे रेवे कोई नी के। इयां करता करता ईश्वर की कुदरत हुई। तो को बे भोम सिंह ठाकर हा जका सरगा पधार गया है। अब कीर्त सिंह की छोटी अवस्था ही, अर छोटी अवस्था में बीने परणायो। परणायो। अबे आप सोचो ठाकर मरिया बाद में महीनो निकलता, 2 महीना निकले, धीरे धीरे बरस व्यतीत होबा लाग। कीर्त सिंह हो जको आप सोचो ज्यों होशियार हुयो। अर के बा बाबू हुई जकी देखर कियो बेटा, अबे तू होशियार हुईगो। हुईगो। हारिया ने हमचार करां। कर दो भाई। जको आपणे बीनणी भेज दे। हमचार करियो और हारिया देखर कियो सा बीं हिसाब हूं भेजो। हाँ सा। जको म्हे बाई ने हीख दे। देवांगे। अबे कीर्त सिंह ठाकर देखर कियो बाबू कांई बात है? कियो बात ही बात है, अबे हारे जाणो अर मुकलावो लेर आणो। अबे कीर्त सिंह डुआ ऊपरे घणो जोर राख्यो। बीने शाम का 5 बजता ही रातिंदो आ जावे। ए रातिंदा में कोन हमजो, बाकी बूझ्या मस्ता। रातिंदो इनको हुतो जको दीखतो कीं कोनी। नींद नींद। घर कियो बाबू, अब हारे कुण जाए? हाँ। कियो बेटा हारे तू जाए के थारा काका कुड़ुम्बा का है तो थारा भाई जाए। जाए, अच्छा। अर मुकलावो तो लेर आणो पड़ी। वाह, वाह। अबे आप सोचो बठूं, वो काको कुड़ुम्बा कने गियो। गियो। कियो राजू भाई थाने चालणो है, कालू भाई थाने चालणो है। अगला मन में विचार करियो, मां चोद का हाथे चाल करां कांई। वो तो आंधो गोदो है। चालां हारे के बेइज्जती अपनी हुई। इने दिखे ही कोनी, शाम का 6 बजता ही निरदा निरदे। रातिंदो आवे। अब बीं टेम के मायने कीर्त सिंह ठाकर चारूं मेर फिर पाछो आयो, कियो बाबू क्या? कियो हाँ, हूँ तो करिया है, बाकी हुंकारो तो कोई भरियो नी। कोनी। अब बाबू कियो बेटा मैं जाऊं। मैं जाऊं भाई गाँव में। अब बाबू आपका कुटुंब परिवार में कियो भाई छोरा कल मुकलावो लेबा जाई, हारिया का एड़ा हमचार। करिया है। अर थाने जाणो हाथे। हाथे। बातों को नाम लियो, कानो टाळो लेवे, कोई तो कियो मारे रायड़ो कढाणो और कोई कियो जीरो काढणो है। पण हाथे जाबा को कोई हुंकारो भरे ही कोनी। अरे। पाछे आई कियो, बाबू काई बात है? हाँ बा। कियो बेटा, हुंकारो तो कोई भरियो कोई नी के। अर तने एकले जाणो पड़ी। जाणो पड़े। कियो बाबू, आव एकलो ही? कियो आव एकलो। एकलो। कियो कोई बात कोनी। जाओ भाई। बी टेम में साधन यही है नारा छकड़ा का। हाँ बा। अब एक तो कालो और एक धोलो। धोलो। दो बैल हा जका दोनों बैलियां ने जोत दिया है। छकड़ो जोत र बठूं बीर हुई गया। ठाकर कीरत सिंह जी बीर हुया तो बेता बेता जी गांव के बारले पाड़े निकलिया। निकलिया। आगे तेजो नाव अड़िंग जाट। ऊभा। कोई हाव ही हो। मिलगा, मिलगा। अब आप सोचो, तेजो ही बांडो हो, परणीजोड़ो हो कोनी। कोनी। वो नांदेड़ हूँ आवे हो, भाळो ही, बी टेम साधन हा कोनी। कोनी। वो ठाकरां ने छकड़ा ऊपर चढ़ियोड़ा देख्या। देख्या। तेजो मन में विचार करियो, बेटो आज ठाकरां कठे दौड़ो है। दौड़ो। तेजिया 5 दिन तो भुआ कन टेम पास करिया। हाँ। ए बेटो ठाकरियो कठे हाथ ले गया, आपरे 2-4 दिन एक करिया मां। वाह भाई। तेजो बेतो बेतो आडो फिरता पाणी वो मिलियो गाडो, कियो ठाकरां राम राम। राम। कुण है रे भाई? कियो तेजो। अरे तेजा, कनो आयो? कियो। वाह भाई वाह। कियो भाई फांटो आयो हूँ। कियो अठे काई करी बटीड़ गाय गई, मैं जाऊँ हारे कियो। हारे। अर 2 दिन मोवणी बुड़िया। हाँ। जीमी कियो। मोवणी बुड़िया को नाम लियो और तेजो सीधो हुई। तेजो जाट मन में विचार करियो, मासो तो काम पत्तो है। पत्तो है, पत्तो है। ठाकरां हाथे चालां। अबे तेजो भी गाडा ऊपर बैठ। अने तो कीरत सिंह ठाकर, अर अने तेजो चौधरी वो हाथे। हाथे। अबे दोनों हथाया करे आपसरी में, कियो ठाकरां कठे काई चालां, रखे काई है? हाँ, हाँ। कियो लुगाई ल्यावां। अर मुकलावो है। मुकलावो। अबे तू अर मैं दो ही हां कियो। वाह, वाह। बेता बेता धीरे धीरे भी मांडूगढ़ गांव में बड़बा लाग। ये है। गांव ठाकरां को दौड़ आयो। आयो। अर के शाम की 6 बजी। बजी। 6 बजी। अर कीरत सिंह ठाकरां के आंख्यां आडा काच फिरिया। कितने राती नो उठो, डुओ घणो खावतो। 6 बजी और कियो तेजा काई करे? कियो बैठो हूँ। कियो बैठो तो को चोखो ही है। हाँ। पण नारा री मुड़िया नी जकी पकड़ कियो। कियो काई बात है ठाकरां? कियो बात ही बात है। 6 बजगी, मने आएगो राती नो। हाँ, पण आपण तो। अबे मुड़िया है जकी तू पकड़े। पकड़ ले भाई। अर बैलां ने खड़ कियो। जको हारे चाल। हाँ। तेजो चौधरी देख कियो ठाकरां, आ बात थाने पहली केणी। हाँ, उठे। तो मैं हाथ बना दो। भाई, गाम में मैं हाथे बीर हुयो, बी टेम क्यों कोनी कियो? हाँ, भाई। कियो तेजा, ई में काई कमी रहेगी? हाँ। कियो कमी कमी है बापजी। थाने राती तो कितनी बजे आवे? हाँ। कियो मने आवे 6 बजे, कियो 6:30 तो मने आ जावे। वे तेजा मार लिया। बेटी का बाप, हारे तो मारी बात लुकाबा वास्ते तो तने हाथे टोळियो। अर तू के मने 6:30 आवे। 6:30। मामलो तो आधा घंटा को ही है। आपणे तो रात दोनों की हुई जाएगी। कियो बापजी, हाल मने आधा घंटा दी की। दी की। थे केवो जी आंटे ढकडुमो कर दूं, आगे मारूंगा नी वेला। तेजिया मराई दिया, कियो मराई दियो, चाहे की वो। बापजी जाणा जी थी ताणा की। ओ कहाँ बीत गो? जरा कियो तेजा, एक काम कर की। हाँ। कियो काई? कियो बैलां छुट्टा कर दे। हाँ तो भाई। ए बापड़ा भूखा मरी। हाँ तो। आपां तो बैठा जका बैठा ही हैं। हाँ, ए छुट्टा। ए जोट बायोड़ा चोखा, आप सोचो जवार ऊभी माथा टेक बापड़ा बैलां चरी कियो। अरे। अबे तेजा ने कियो, तेजो कियो, बापजी आधा घंटा में थे कहो जियां कर देऊं मैं। कर देऊं। पछे मारा बाप ही कोनी छोड़ी जेला को। कियो तेजा, बैलां छुट्टा कर कियो। थारा बाप आधा घंटा बाबा फूका है कोनी आ रही। हाँ। अर तू के मने राती तो आवे, आपणे तो काम पक्को ही को। पक्का रखो। अबे तेजो हो तो आप सोचो दोनों बैलां ने छुट्टा कर दिया। बैलां ने छुट्टा करिया। तो राजू भाई सन को पुरानी टेम के मायने आप सोचो खेतां में ढैंचा मांड्योड़ा राखता। राखता। दड़ो हुतो। बठे लकड़ा गोचा कर परा ऊबा को स्कीम करता जको हार दाव पड़तो जको हुतो तो नी रीक जातो। रीक जातो। अब ढैंची के ऊपर हालो हुतो। हाँ। एरा नो बैलां छुट्टा कर दिया। कर दिया। अब बे बैलां भी जुवार में बड़िया। जुवार में बड़िया, आप सोचो जुवार का बे मक्खियां पद्धति का कोस कोस खाबा लग गया। हाँ, बड़ा बोले। अब बे जुवार के मायने हड़बड़ाटो मच्यो। मच्यो। मच्यो और के बी हाळां की नींद जागी। हाळां की नींद जागी, मन में विचार करियो, बेटा, कांई बात है कि? हाँ, कांई आएगा? एरो कांई हड़बड़ाटो है। हाँ। अब वो पद्धति को निजर पसारी। पसारी। अर के देखार करी, कियो रे भाई, कुण हो और कुण नी हो? हाँ, कांई बात है भाई? एरो कांई हड़बड़ाटो है। हड़बड़ाटो। अर के आप सोचो, कीर्ति सिंह ठाकर बी तेजा की थापी दी। ये थे क्या मौत आयगी? हाँ। तो कांई यो कि खेतड़ी जागो थारो बाप। हाँ, हाँ, मारे। अर अब उल्टा काट दे अपना। हाँ। कियो तेरे बाप जी कांई करां? कियो करे कोनी, मैं नारायण बात पकड़ थारे बाप ने। अरे बाप जी, थे तो कियो छूटा करो। ए थे को बात पकड़ जाओ। अब मारे पकड़नो हाथ में है कांई? अर मने दिखे कोई नहीं के। कियो तेजा, एक स्कीम है। कियो कांई? कियो इयां कर, अब लंबी चौड़ी बांह है, माट मैं बता दूं इशारा। थारो और मारो आप स्यापो है तो बांध ले। तू बैठे उतरादो और मैं बैठूं दिखणादो। जाय कठे? कियो नारिया है तो। इयां करियो ठाकरां। अब कीर्ति सिंह ठाकर हो जको तेजा को और आपको स्यापो कांटो बांध। आप उतरादो भीर गोरी ने, आप सोचो दिखणादो भीर कर दियो। हाँ, अब हालो भाई खेत में जाकर। अब वहां तो खेत में जावे। अब काऊ भाई इनको खेत में कांई चीज कोनी आवे। अब खेलड़ी आई तो ही वो स्यापो तो अटक्यो, बोलड़ी आई तो ही स्यापो तो अटक्यो। अब वो स्यापो अटके पद्धति को कियो, तेजा, बुचकार, बुचकार, आयगो हाथ में की। अरे आयो कांई? कियो नारा। अब दोनों एक काळा, एक धोळा करता था। जाय आपके हाथों में रखे, बोलड़ी में हाथ टिके। बोलड़ी का कांटा भाग्या, कियो तेजा, काऊ काम हुयो? कांई हो? कियो बोल जो सब बोलड़ी भटक गो। जरा कियो ऊपर आगे देखो आगे। अब आगे टेके आगे बोझी में अटक गया। भाई खेत में तो कोई माट कोनी। हाँ। अर कियो बोले, तेजा, काऊ काम हुयो? ए नरिया हाथ आया कोई नहीं गए। अबे ताणाताणी मचोड़ी बी टेम में वो हाळो आय गयो। के मार तो एक काल हाळो आयो और हाळो आता पाणी देखियो और आगे जुआई दिखियो कीर्ति। अरे कियो जुआई साहब, पर ओ कांई काम करो? अरे केन खेलड़ी बांध का मायने अटकाओ स्यापा की। बात कांई है? ओ कांई काम करो? कि आप कुण हो? कियो मैं राम सिंह जी। ओ म्हारे हाला जी हो गई। कियो जरा पे जुआई सा, ओ कांई काम करो? कियो काम कांई करां राम सा? म्हाके हाथे चौधरी हरी तेजो बड़ो आड़ू है। मैं इने कह दियो कि भाई ओ खेत म्हारे हारिया को है जोड़, अर जोड़ है 800 बीघा। अब ओ चौधरी आड़ू पड़ेगी, ओ कहे 600 बीघा ही। मैं ही चौधरी ने कियो, ले भाई नाप ले, और तो कांई ले। जब मैं स्यापा नाप र आप सोचो इने जोड़ ने नापबा, नापबा। कियो जमाई साहब, चौधरी तो बापड़ो आयोड़ो ही कोनी। ए थाने रात दिन की ठा है। ए जोड़ तो पूरो 800 बीघा ही। एक कियो चौधरी अबे माने कोनी माने? इनके भी चेतन। तेजो हुण्यो। तेजो देखर कियो ठाकरां मानगा की। राम सिंह ने देखर कियो जणा हाला जी बैठो। बैठो भाई। म्हाके चौधरी पूरो आड़ू है। आड़ू। अरे अबे गामे चालां की। आना घरे। अरे बेले ले रहो। हाँ, मां तो ऑर्डर दे दियो। हाँ। बिना ही केवे हाला ने केन कोनी ले रहे कल हाँ, तो लाना पड़े। अब वो राम सिंह को तो कभी जुवार के मायने धरे, बेलिया काले धरे तो काने ले आए। बाता छकड़ा के सोच्या। दोनों टीला जुवार बैठ गया। दोनों ने दिखे कोनी। दोनों राती नहीं करो। अब आप सोचो गामे बड़बा लग गया। बीमान उठ गामे बड़बा लग गया, आप सोचो बड़ते थे वो हालो राम सिंह देख के जोई साइया करो। आप गामे पूगा। देर आएगा। मैं जा रावळे इतला कर दूं। हाँ, आ गया। कि भाई जवाई सा आवे। आवे। देखो आप चाय पानी, नाश्ता, खाना की व्यवस्था हो जावे। कर दे। अब देख पर कियो तेजा, केन कांई है? कीर्ति ठाकर देखर कियो, तेजा केन कांई, ये तेजो चौधरी देख परो कियो ठाकरां, म्हांके तो है जिस्यूं है कियो। हाँ, बाहर है जो। पण व्यवस्था तो करावो। हाँ। कियो जणा हालां जी जाओ। बी हालां ने तो बठूं भेज। जी हाँ। अब बी गाडा ऊपर में दो ही बैठा। दो ही बैठा। ट्रैक्टर गाड़ी थी कोई, मोरबा की जरूरत पड़े तो जानवरां बापड़ा। हाँ। अब एक काळो और धोळो बैल आप सोचो जुत्योड़ो गाडा के। वो गाडो कदी खाचली बास में, कदी लुहारली बास में, गाम में लिया फिरे। खाडा पड़े। गांव का मन में विचार करियो, बेटा है कुण? कियो सकसुड़ियो मांड्यो गांव में। घड़ी घड़ी आ री गली में आवे की। आगे जावे ही कोनी। आगे जावे कांई, बे नारा न कोई रहतो ही कोनी बताओ। भाई नारो बे तो जिनावर है बापड़ा। बे ने तो वो मार्ग दिखे जी बेवे। दो चार बार घर मुंडा के आया। अर के बात तो गांव का कियो, कोई गैल चौथा देखिया कियो। गाडो ही खाली। अर बाप ने लियोड़ा बे रोवता हुना ही कियो। हाँ, हुना। अने वो जा रावळा में कह दियो, जुआई सा आएगा। आएगा। अबे चाय, नाश्ता, खाणा पीणे में ही जिसी व्यवस्था करी। हाँ, करनी पड़े। व्यवस्था करी। अर मांयनूं रावळा में ओटे कियो रे राम सिंह, तू कियो बिनोई जी आवे। आवे। अर जुआई सा ना है ही कोनी, कांई बात हुई। हाँ, तो। बी टेम में राम सिंह देख कियो बाबू कांई बताऊं? कियो कांई हो? कियो जुआई सा के हाथे एक बेटो चौधरी आड़ू है। आड़ू लठ है। ए मैं जाणूं आगे जोड़ भी फंसाई दिया। और गाम में निफाई दिया। अच्छा। कियो जणा बेगो जा कियो रावळे खाणो ही ठंडो वे। हाँ, हाँ। राम सिंह गियो गाम में पूछ्यो कि भाई लोग गाडाआळा है, इनका छकड़ाआळा देख्या। गांव के कुम्हारां गुआड़े में गया तो कुम्हार कियो साहब आगे गए ही। खाचाली बास में गया तो कियो अब निकले ही है। लुहारआली में गया तो कियो अब निकले ही है। राम सिंह कियो बेटो चौधरी कौल कम काल दी। फिरता फिरता आखिर में फेंटी गया। फेंटी गया। राम सिंह आलो देख कीर्ति ने कियो इयां कांई करो? हाँ। जवाई साहब, घंटा 2 वीगा। यार खाणो ही ठंडो वे रावळे। कियो कांई बताऊं, मैं थाने पहली कियो नी, म्हारे हाथे चौधरी पूरो आड़ू है। कियो यो कांई? मैं चौधरी ने कह दियो, म्हारो हारो है, म्हारो कोई बात छानी कोनी। अर म्हारा हारा के मायने 600 घर है। चौधरी तो माने ही कोनी। चौधरी के 400 बता है ही कोनी। मैं हालां जी बात ने कद मानूं? कियो जवाई सा कोनी मानो। जरा मैं आगला चौधरी ने कह दियो, भाई घर घर गिन ले। थे गाम में फिरे हो, हर गली के मांय कर म्हारो गाडो भी है। अर आप तो गांव गिणी जो है। अर आधो बाकी है। कियो जवाई सा चौधरी आड़ू है, पण थे तो समझदार हो। आपणा घर में पूरा गांव में 600 घर है। कियो चौधरी देख ले, पूरा 600 घर है कि तू और फैले हो गलियां के मांय। तेजा ने तो खुद ने कोनी दीखतो। तेजो देखी बेटो ठाकर हाथी बाहर टकी। तेजो देख परो कियो, हाँ, अबे मान गो कियो, कान पकड़ियो। और कान पकड़ियो। अब भी राम सिंह ने कियो जणा ई घाटा ने लेर भी वो नहीं हो, चौधरी और फंसा दिया लो। अब भी हालां ने बे मुरिया ढिलाई। देवी, हालो भाई। अबे रावळा में गया। आज अपणे लाइटां है, बी टाइम के मायने लालटेन, हाँ। मीठा तेल को भाई जो भी चानणो तो जका करता। करता। अबे गया आप सोचो ठाकरां ने तो लेगा मेड़ी में। मेड़ी में। चौधरी ने बारले पाड़े चौकी बड़ी जट बिठाणी। हाँ भाई, हट हो जा। अबे चौधरी के भागलो तो को बिछाई दियो। हाँ। अर हारे बेल अर पाडिया अर बे बांध्योड़ा। अच्छा। चौधरी थोड़ो चानणो दिख्यो। हाँ। अर हावचेत थियो, मन में विचार करियो, बेटी चौकी तो हाथ आएगी। आएगी। कीर्ति सिंह ठाकर कियो। अबे ठाकरां का तो बी हिसाब हुई बे हाळियार, हाळार, हाँ। के यार, के मनवारा करे। हाँ, कौन करे? चौधरी बापड़ो नीचे बैठो बैठो बाको ही फाड़े तेजो। कौन तो? मन में विचार करियो, मां जो ठाकर तो गी परा पण हाल आपणे सामग्री आई कोनी। हाँ। अब बे के बे मनवारा में। हाँ, बे मनवारा पण रामगिरी कोनी। किसी राजभाई? रामगिरी कोनी बने। बे के बे मनवारा हुए। हाँ। किसी? बे। हाँ, बे। हाँ। बढ़िया। चौधरी नीचे बैठो बैठो खलडो पड़को। हाँ। चौधरी मन में विचार करियो, मां तो हाथी करी ठाकर अठे बिठाण को। हाँ, हाँ। अबे आप सोचो, घंटो 2 घंटा यार खाणो तैयार हुयो। खाणो तैयार होता पाणी। चौधरी आप सोचो, आंख्यां थाने चारूं मेर जाट को बेटो भूखो रेवे कोनी। कोनी रे। बहुत तेज हो। चौधरी के ज्यूं ही आप सोचो सांझणो हुयो। हुयो। अर के चौधरी आवाज लगाई, कियो ठाकरां, ठाकरां। कियो काई बात है तेजा? हाँ, के कळपे क्यों है? कियो बापजी, मैं ही तो भूखो रियो, काई 8-9 को टेम हुई गो, कियो हाल रोटी आई कोनी। कोनी। जाट भूखा कोनी मरे मां तो। हाँ। जाट धाप खायोड़ो हुई नी, वो नुकसान कोनी करे, भूखो हुई जण बैठ नुकसान कर दे। नुकसान करे। अब बस देती कोई इतनी बात है जो गिर आप सोचो कीर्ति ठाकर भर देती को रावळा में कियो भाई चौधरी खाणो ले जाओ। हाँ, पहले नहीं बचे तो। अबे राजू भाई ने कहूँ, रावळा में तो मैं न करतम करता तो काम करे ही कोनी। करे। अबे दास्यां ही मूंडा के। अबे दास्यां ने ठा कोनी के भाई जुवाई सा का हाथे जाट आयोड़ो। जाट आयोड़ो ने दिखे कोनी। अबे बे आप सोचो दरोगणी आई जको खाणा थाळ के मायने पूछोड़ा। हाँ। अर बे बापड़ी के बात बतलावे? कोनी बतलावे। बे थाळ के मायने मऊणी, पुड़िया, दाल, चूरमो, जो भी हीरो गाजड़ो जो कोई ल्यार बीके। मूंडा मेल दियो। चौधरी मूंडा के हिरकाई दियो। हाँ, हिरकावणे। हिरकार के डिचकारी कर दी। हाँ। डिचकारी करी, चौधरी देखियो कोई हारा नी रे। हाँ। हारे पाड्यो। हाँ। पाड्यो बेटो तणीस तो, तणीस तो ताव दियो। दियो। अर के बाद जेबड़ी खुली। खुली। खुली, पाड्यो दियो आंटो जको आ चारे फलखाई बेजोड़ा मोहनी पुड़ियाला। पाड्यो बेंको दोटो बणार काम कर लियो पक्को। हाँ। पाड्यो बे पुड़िया ने खाई। अरे। अर के थाळी में ठणठणाटो बाज्यो। बाज्यो। चौधरी जी के माथो तो काई भीतर में घंटा के बाजे। हाँ, अरे, अपन। अबे पाड्या आप सोचो बे फलका कोई एक वो ही करियो। बस एक ही कर बस। अने कोई हीरो दालची बे काई दो दो घास बे का करिया। एक बन के बस एक। हारे पाणी को लोटो पड़ियो। पड़ियो। पाड्यो जीभ घाली जको वो लोटो थाळी में ढूळ दियो। चौधरी पाछो थाळी में हाथ दियो तो कोई नाडियो बज्यो है। चौधरी मन में विचार करी, बेटो, वो काई भीतर में? ये तो भाई की गई। थाळी में रोटी नी, बाटकी नी, हीरो नी, काई की कोनी कोरो। अब तो वो पाणी कोई बाजे की। चौधरी मन में विचार करी, जीवड़ा कटी कोई पहली ऐंठोड़ी पड़ी है। वो कलडाउन में बीच में बैठो। दासी बापड़ी पाछी रोटी ले रही। आएगी। पाछी ले रही, इतना आगे थाळी में पाणी। दासी मन में विचार करियो, मोटा घरां को है, आपके भावे जिसी जीम ली। जीम ली। यार, वो तो थोड़ू कर दियो, हाथ धोई लिया। हाँ। बा कोई आप सोचो के पाछा भी ने कोई मूंडा बोल दो कड़ी की कोनी। अर बा थाळी पाणी भरियोड़ी उठार होळे लेगी। आधा घंटा ने चौधरी हाथ फिरे, कियो मामलो तो गोळ हुई गो। अर आपां ने पाड्यो नावड़ है। अबे राजभाई ने कहूँ रावळे दो बार कर दी मीजे। चौधरी देखियो माधव सो ताको तो एक ढळको। ठाकर बैठो ऊंचो मेड़िया में भी की सेवा हुए। आपणी सेवा पूरी हुई की। अब आपां मर जावां तो रावळे दो बार जीमीजे कोई। अबे ज्यूं ही मुंह अंधारो पड़ियो। अर के कीर्ति ठाकर मेड़ी के ऊपर आवाज लगाई, कियो तेजा। हाँ। केन काई है? हाँ, हाँ। कियो बापुड़ा केन काई है? तू आ जाणे, मैं हुज्यूं होरो। पूरी रात भाटा फेंकूंला कियो। अरे तेजा भोगे हारो है, कियो हारा को बाप है तो काई है? हाँ, ले जी बैठो। माने कोई रोटियां थोड़ी जिम्मा ही है। हाँ, हमें भाटा आवे। अरे तेजा आ थोड़ी वे क्या हुई की? एक ही भाटा आवे। अरे थारे पहली भेज्यो, कियो पहली भेज्यो तो मारे तो पाणी भरियोड़ी थाळी। अरे पाणी कोनी, हीरो ही और दाल हो, कियो जरा पाड्यो ना उड़को। तो जना तेजा रावळे इतनी बूंद कोनी जो दो बार जीम सके। कियो साहब ले तांगे रावळा ने डीरा में दियो, हूँ तो जाट को बेटो भूखो मैं कोनी बोला कियो। और हुकू थाने कोनी उबा जोला, मैं खिड़की के ठोकूंला भाटा की पूरी रात की। ठाकर देख के तेजा तसल्ली राख। थारो स्कीम करक। अब कीर्ति ठाकर मायनूं ठुकराणी जका ने देख परो कियो देख, अबे मारे आता एवड़ो जाट को बेटो, भूखो ही नहीं कोनी राख। ओ मारे प्रेमी, हामी मिलकर मैं हाथ लिए। अभी ने भूखा मारूं, जणे मारे जितो दोष को भागी कोनी। कोनी। अबे आप सोचो, कीर्ति सिंह ठाकर आ जका देख। हाँ सा। और आपकी ठुकराणी के ठुकराणी की है? है। कियो रावळे जाऊं तो दरवाजा डोडा है। डोडा। अब मायने बड़ीजे कोनी। कोनी। कियो उपाय? कियो उपाय, मुंडा के जाटां की गुवाड़ी है। गुवाड़ी। तो पुराणी टेम में काल भाई ने कहूँ हागला के कच्चा टापरा होता। अच्छा। अब वे धान वाला कोटा, गार और चुणती लुगायां पुराणी टेम में। मैं धान लूं। अब वे कोटा जका में धान घाल्योड़ो और बे शाम का ठंडो बासी बचतो जको बी कोटा में मेलता। मेल देता। अर कंडालियो घाल देता। हाँ। आपां स्कूल आता था, कहता कंडालियो घाल्योड़ो और कोटा पड़ियो। अब वा तो कालू भाई ने कहूँ, बस देती का ठाकर देखर कियो तेजा, उपाय एक है। कियो कांई है? कियो मुंडा के थारा बिरादरी का कोटा बण्योड़ा धान का, खाबा पीबा को सामान पड़ियो। पड़ियो है। कियो ठाकरा घणो ही पड़ियो, पण मने तो दिखे ही कोनी। कोनी, मैं निर्णय नहीं सकूं। मामलो बटे ही हो है। कियो एक काम कर। कियो कांई? कियो मैं मेड़ी के ऊपर कर माळो छापो नीचे उसारूं। हेलो। थाळा छापा कर माळा छापा गांठ दे। ए सीधो उतरा दो बीजे। बीजे, वाह भाई। खाणो जीम लेवे। बीटे मन में इशारो कर दीजे। हाँ, मैं आ जाऊँ बस। इशारो करता ही मैं लालटेन को चानणो कर दे और छापा ने खेंचूं, छापा के हिसाब हूँ पाछो आई। तेजो कियो सा बढ़िया बात है। तेजो बारले पाड़े जार आप आला छापा के ठाकरां के आटो दे। अर दीकरा 800 तो उतरा दो बीर हुई। गियो और ओळो ले जाता ठाकर चानणो राख्यो लालटेन को, बो जार कोटा में बड़गो। अब जाटां की गुवाड़ी। अबे कोटा में दही की जावणिया, फलका, होगरा, जो भी बीटे में हा जका पड़िया। हाजर। अर के तेजो आंटी लगाई है। आंटी लगा रे फुल धापियो। अर मन में विचार करियो, अबे रोटी तो खाई ली। पण अबे दिखे कोनी। तेजा नी। वो रात को टेम। तेजो मन में विचार करियो, ठाकर कियो रोटी जीमता इशारो कर दीजिए। कर दीजिए। आपणो पोतियो बांध्योड़ो। अब वो पोतियो लेर गुवाड़ के बिचा कर गियो। बीचे हुनी गायां बैठी कालू भाई ने कहूँ। बे भी छापा ने खाती खाती बिचू ही खाई। बीच मटको तोड़ देगी। भाई बीच मटको बुझियो तो बात छापा टूट गा। हाँ, टूट गया। अबे किरतो आप सोचो तेजो चौधरी धाप्यो। अर के इशारो करबा को वे न कियोड़ो। तेजो हाको करियो हुणियो कोनी। अर के तेजो आवाज लगाई है। कियो किरता ताण तेजा ताण। कीर्ति जो ठाकुर को नाम, तेजो बी को नाम। कियो किरता ताण तेजा ताण की। दोनों ताण। अब अन वो छापो खेंचे रे बनू ठाकर खेंचे। ठाकरां वालो ठाकरां कने आएगो और तेजा वालो तेजा कने गी परो। तेजो मन में विचार करियो बेटी रामायण होगी। अर आपणा तार ने बिचे कूट दियो कोई। अर मामलो गोळ हुई। दो चार बार हाको करियो कालू भाई ने कहूँ। अर के गुवाड़ी का जाट जाग्या। यो मादरचोद आ काई बल्ला है। एक जाग्यो, दूजो जाग्यो, तीजा ने उठणियो के उठो थांका बाप किरता तेजा ताण आई। अब वो बेटा कान लगा लगा कालू भाई को हुणबा लाग्या। तो वो तो आधो घंटो कोनी वेर ओरू हाको करे किरता ताण, तेजा ताण। अर के जाट कियो पोपटी का इयां कोन दारे लिखियो, जरा कियो किसे लेवो, जेवले लेवो। अबे जाट कोई के तो खांधो ऊपर कसी ऊंचाईड़ी, कोई के जेवलो ऊंचाईड़ो। तेजो मन में विचार करियो, मारिया जावां तेजा आपां एके लावे तो नराई आवे। वो भी कोटा को आडो जुड़र हामी पग रोप लिया। हाको करियो ठाकरां ने हुणीज को। तू ठाकरां को छापो ठाकरां ने गियो। हाँ। कीर्ति ठाकर मन में विचार करियो, बेटा तेजा मोती हुई। अबे तेजा ने जाट जीवतो छोड़े को। ठीक है। ला लाकड़ा जाट भेळा विया। अर की आवाज ही कोटा में होवे। हाँ। अबे कोई कने कसी, कोई कने जेवलो, कोई कने कुंवाड़ियो। तेजो ने कियो बारे निकलो नी बेटा, सांगराळ गयो। आपां एक रे हाँ उठा। अबे जाट चारूं मेर फिरे मायने तेजो कटट कटट दांत पीसे। जाट मन में विचार करियो, हाल अपणी देखियोड़ी कोनी किरता ताण तेजा ताण है केन की। थांकी मरांड एकदम आएगी नी, तो बाबो काटते लिखी। जाट ही वो फेंकू वाड़िया कस्या फेंक पाछा दौड़िया। दौड़ कियो बड़िया उपाय दूजो करो। आ किरता ताण तेजा ताण है। अब बे जाट हा जका जाय बस्ती के मायने कियो बापजी, ब्राह्मणों जका ने देखर कियो बापजी, थे म्हांका गांव का पंडित हो। हाँ। कियो भाई रोजीना ही फेरा करूं। हाँ। बापजी राजी हुया, कोई भाई न्हावण आवण हुला। कियो बापजी, म्हांके माछोत किरता ताण तेजा ताण बड़गी। हैं? कियो किरता ताण तेजा ताण बड़गी? कियो बड़ी कठे? कियो कोठा में। महाराज देख कियो गेल सफा वियोड़ा है, कह की बड़गी। ब्राह्मण देखर कियो भाई नेक लागी, बाकी भारत में काढ़ देवां। अरे बापजी नेक लागे थे पूरी नेकर लागी तो ही दे देवां। थे तो चलो। अबे कल्याण दास जी बापजी ने ले जाई अर बठे बिठाणिया। हाँ। बिठाणिया ने ब्राह्मण बैठता पाणी कियो भाई धूपड़े ल्यावो। हाँ। अर दो नारेळ ल्यावो, हाँ। अगरबत्तियां को पुड़ो ल्यावो। लाओ। तेजो चौधरी मायने करड़ो ईड़ो मन में विचार करी बैठो, ओ हाचा यो नहीं करूं। अबे धूपेड़ो मंगार जोतां करबा लाग्यो। हाँ। तेजो देखियो माथो तो पसीना का घाणो इकार। ओ राम को मुंह तो आर बैठो मुंडा के। मुंडा। कोई बारे को निकलबा दे। वो तो दो चार बार जोतां करी। करी। अर के तेजो लातां फेंकी। फेंकी भाई। लातां फेंकी, बापजी वे तो काई वे जीव तो मैं कोई हिले। मन में विचार करियो, माछोत फेरा घणा ही करे, अपने गिरता ताण, तेजा ताण तो अपने ही कोन देखियो। काई ठा कित्ती मोटी है, अर केन की है। हाँ, तेजा ताण, ताण। महाराज देखर कियो, भाई, आ बड़ी कन्नू? कियो बड़ता तो मैं ही कोन देखी कियो। आ तो मायने बड़र पछे खड़ी हुई है। अब बे जाट देखर कियो, बापजी हुवे केन की है? बापजी के देखियोड़ी कोनी। ब्राह्मण देखियो माछोत अब केन की बतावां। महाराज देखर कियो भाई धोळी दफू है की। अब वो तो वो गम खाई महाराज तो। कियो धोळी सफेद है कियो। धोळी सफेद को नाम लियो और तेजो पके रंगो। तेजो मन में विचार करियो, म्हारो बेटो ब्राह्मणी हाची करी। वो तो धोळा बताई दिया। हाँ। अबे मायने दही की जामणिया, राबड़ी की भरियोड़ी पड़ी, आगलो डील के ऊपर ही ऊंधा ही है। अर आटाळो पीपो पड़ियो, पूरा डील के छोपड़ियो, धोळो धप बणियो। जाट भी लकड़ी का किवाड़ियो बणियोड़ो, धका की रेख में कर देखियो। यो महाराज केवे कि बात सही है कोनी। आगे देखे तो भोसड़ी को बुगलो ही बणियोड़ो, आटो छोपड़ियोड़ो। कियो थारी मरांड, है तो धोळी कियो। भाई यार, कियो बापजी है तो धोळी कियो, मैं थाने कहूँ, हाका मत करो। हाँ, बाहर आए, बाहर आए। महाराज आप सोचो दो चार बार धड़ा दिया। दिया। वो तो मायने झाटको बैठो। हाँ। देखियो बैठो ब्राह्मण आग्यो वे नी, आगो या मीन आपणो निकलीजे कोनी। अर के तेजो करड़ो हुई परो, दो चार लात का बटीड़ भी किमाड़िया के दिया। दिया। दड़ीमा बाजिया। अर ब्राह्मणिया का पग छूट गया। बे धूपड़ा बठे पड़िया, बापजी भागे खुली लांगाई। जाट अगला लारे भागे, अरे बापजी काई हो, कियो आ म्हारे बस की कोनी कियो। ए आ म्हारो आप ही निकले कोई। अरे बापजी कीं तो ताबीज, कीं ताबीज कोनी भाई। आ तो आखिरी घणी है कियो। अर म्हारूं बैठे ही कोनी। अब वो आका दड़बड़ मच्यो और बीच में वो कीर्ति ठाकर पावणो तो आयो। आई परो चौधरी ने कियो, चौधरी काई बात है? हाँ, है तो वो। कियो जवाई सा काई बतावां? हाँ। अर म्हांके तो आप सोचो किरता ताण तेजा ताण बड़। कीर्ति ठाकर आज जवाई जगह देकर कियो बोली बात करो, आ तो म्हारा गांव की है। हैं? थांका गांव की है? कियो हाँ। आ आई है नी, तो काले मैं गांव आयो। अर म्हारे भाग के हिसाब सुगन आई गया। थांके हाथ आई? कियो म्हारा हाथ आई। मैं रावळे गी परो, थांका एक वाड़ी पड़ गई ला भूल में। अरे बापजी जवाई सा मांगे तो अगलो दे दे मां। इने थे पाछी ली जाओ। कियो बापुड़ा लीड़ी घणी है। मैं घणी इने गाम में हमजावां, मैं बारे मां जाऊं, माथे हाथ मती हाल, माडे हाथ हाल। अर आज मैं घरूं बीर हुयो तो मैं आप सोचो छाने बीर हुयो। पण आ तो किरता ताण तेजा ताण लारे आर बैठ गई गाडा माथे। अब काई करूं? अरे जवाई सा उपाय बताओ। अर म्हांके ही गांव में आज बाद में आवे नी। अर नुकसान कितो काई कर दे? कियो बापड़ा नुकसान नुकसान है। रात भर के मायने बोरी दो बोरी बाजरी तो खाई जावे। अर मान को मिल जावे तो दो कुआ ही करे। मादरचोद जाट देखियो हाथा मारिया कियो। कियो जवाई सा ईको टटुंदर लेवो। हाँ, ले जा। ए, इन पेटी पूगती करो पाछी। कियो बापड़ा सीटी घणी है, घी खावे तो गावो खावे, भैंस वालो इकी कोनी चले। हाँ। मीठा में खाए तो शक्कर खाए, गुड़ इकी कोनी चले की। कोनी चले। तेल में खाए तो थिली वालो खाए की। खाए। दूजो रुचे कोनी। कोनी। कियो थे तो म्हाने लिखर देजो, वो सामान ल्यार दे दे। दे दे। बाकी इने बारे काढो तो की बात को। हाँ, ले जाओ आगे। बापड़ा एक एक दिन में दो दो बाजरी, तीन तीन बाजरी बोरियां खावे जणे म्हाके तो कोठा खाली कर दे कियो। अरे। अबे आगलो आगलो सामान लिखाई एर गाडा में घलाई लियो। घलाई लियो। कियो देखो चौधरियां, मैं तो हूँ के गांव को। हाँ। उनके को ठाकर। ठाकर। कियो मैं तो हूँ गांव को। हाँ। तो मने तो ओळखे। ओळखे। देखो मने की कोनी केवेली। हाँ। पण थे भूल थाप में कोई बेहमझ कर ली। कर ली तो बोले। के मैं किरताताण तेजाताण ने देखूं। हाँ। एर बापड़ा थां माथे निजर पड़ गई। हाँ। अबे थाने मारे के छोड़े। हाँ। बा म्हारी जिम्मेवारी कोनी है। हाँ, बा हळगा लीजो। कियो जणा जवाई साहब, मैं काई करां? कियो नाडी कानी निकल जाओ। वाह। आ निकली नी जणा रीस में घणी निकलेली। अरे जहर। हाँ। ए नेड़ो नेड़ो मानखो देखता ही, बस दो चार को आई करी। तीन चार दिन है। बापड़ा जाट मन में विचार करियो, माछो तो इनकी चीज हुला। हाँ। अर आपणे मारण आली। हाँ। बे तो अगला दे ताळा आपके नाडी कानी निकल। निकल गया। निकलिया, कीर्ति ठाकर देखर कियो तेजा काई करे? कियो ठाकरां आछा ले आ, बात तो पूरी रात होगी। पसीना का घाण होयोड़ा, राबड़ी सा खुजोड़ी ऊपर दई, आटो चोपड़ियोड़ो डील के। कियो थारा बाप ओ के चोपड़ियो की? कियो माछो एक बिरामणी आयो की। वो बेटो के धोळो सफेद हुए मेरे को पके रंग। अब धोळो के नहीं बणूं? मैं तो दही का जामणिया कूट रो आटो चोपड़ है। कियो बाल बारे निकल गयो। बारे निकलियो तो बे दही राबड़ी का लुंदा। अब पग मेले जठी वो खोजी कोनी मंडवा दे। दही राबड़ी का बाजरी का लुंदा पगां माथे पड़े। ऐसी तो रावळा कानी जावे। कीर्ति ठाकर जाई पर कुंडो भरियो, कियो बाल पहली हिनान कर कियो। हिनान करियो और अनु आप सोचो घंटा खांड ने चौधरी पाछा आया। एर कियो जवाई सा केन काई? कियो बापड़ा दोरी घणी निकली, ए पड़िया खोद। इतनी तगड़ी तो दही खाती गी, राबड़ी खाती गी, बाजरी हाथ लेगी ताई। ठाकर माजो तो वो कंधे नाल हगळो सामान ही ले लियो। तेल का पीपा र, घी का पीपा र, आप सोचो शक्कर की बोरियां। एर दो चार बाजरी की भर ली, कियो भाई कोठा खाली हुए तो का थांका भी आ गई। कियो जवाई सा, कदे भी है जो वो नी, तो ई किरताताण तेजाताण ने हाथ नी जाणी। हाँ, हाँ। कियो बापड़ा तो भाग हूँ आई है, अबे मैंने हमजाई दी। हाँ, हाँ जी। ए थांकी सामग्री पूरी मेल में, मैं कियो भाई थारो आंगणो बट गामे कर लीजिए। बाकी अठे नी आणो। कियो बाप जी हाथ जोड़ां, कियो मां तो इतना दुख पाई लिया, 3 दिन हुई गा, किरताताण, तेजाताण, आ कोई इतनी लंबी वे, कियो लंबी तो भाई म्हाने ठा कोनी, इतनी लाग करी। अब तेजो अच्छी तरे न्हायो और कियो ठाकरां, कियो अब जीम लेवन सुबह बेगा बीर वो। हाँ। दिन उगता तो दोनां ने दीखतो। हाँ। अब गाडा ऊपर अगली सामग्री मेल्योड़ी। एर बात आपके गांव के मायने जावे। गांव में गया, अच्छी तरे मुकलावो लेर आएगा। एर पूरी बस्ती ने ठा ई पटकी कोनी। एर दोनां ने रातींदो उगतो। एर देख कर कियो ठाकरां केन काई? कियो तेजा बात तो गजब रे की। कियो केन? कियो तने दिख्यो नी, मने दिख्यो नी। एर मुकलावो लेर आएगा और बंस का एक ही हाथे चलिया कोनी। एर किरताताण तेजाताण के मायने एक गाडो भरा लिए सामान को। घी का पीपा, तेल का, लूण, मिर्चा, हगळा अपने हांगीणो करां, चोखो खावां। इयां कर परो आप सोचो, किरताताण तेजाताण आपकी बात पार पटक के। अगली बात लुकारी राख ली, एर मुकलावो ही लेर आय। हाँ। ठीक है, ठीक है।